भाई, अमलेश नागेश के कमबैक होगे अउ ये टाइम ना फुल धमाकेदार कमबैक होए हे। हाँ यार, अमलेश नागेश ह अपन खुद के प्रोडक्शन हाउस लॉन्च कर डालिस हाबे अउ ओकर प्रोडक्शन हाउस के नाम हाबे कोया फिल्म प्रोडक्शन। अउ ओकर बैनर तले एक ठक मूवी के घलोक ऐलान करिस हाबे अउ पोस्टर घलोक लॉन्च करिस हाबे, जेन मूवी के नाम हाबे दंड कोटुम। भाई, ये नाम सुन के ही ना रोंगटे खड़े हो जाथे। हाँ यार, ये फिल्म ह जल जंगल जमीन से जुड़े हुए होही। हाँ यार, आप मन ला पता तो हे, हमर छत्तीसगढ़ में जंगल के कटाई कतना होत हाबे, अउ हो न हो, ये सब चीज है ना, ये सब चीज से रिलेटेड होही, अउ कुछ न कुछ संबंध रही ये सब चीज से ये मूवी ह। तो अभी तो सबसे बड़े सवाल ये हाबे कि ना, ये मूवी दंड कोटम, ये मूवी के डायरेक्शन कोन करे? वैसे तो अमलेश नागेश ह गुइया मूवी ला डायरेक्शन करके ये साबित कर दिस हाबे कि वो भी कोई छोटे मोटे डायरेक्टर नहीं होय अइसे कहिके। अउ ये मूवी ओकर खुद के मूवी हरे, तो चांसेस बहुत ज्यादा हाबे कि यहू मूवी ला ना वो खुद ही डायरेक्ट करही। वैसे आप मन ला ये फिल्म में देखे बर मिलही लवन्या दास मानिकपुरी अउ साथ में अमलेश नागेश के खुद के बेटा। हाँ यार, ये कहानी में अमलेश नागेश के खुद के बेटा रही, तो ओकर मन के ना इमोशनल कॉम्बो स्क्रीन में देखे में बहुत ही ज्यादा इमोशनल टच दिखी। भाई, वैसे तो ये मूवी के अभी रिलीज डेट के अता पता नहीं है, लेकिन ये मूवी 2026 में धमाल जरूर करही। तो चलो, मैं तो ये मूवी के लिए बहुत ही ज्यादा एक्साइटेड हावों। आप मन ह कितना ज्यादा एक्साइटेड हावो, कमेंट में बताओ, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करके रख लो, काबर कि ये मूवी से रिलेटेड कोई भी अपडेट होही, वो आप मन ला बहुत जल्द मिल जाही। तो चलो, आप मन से मिलथन कोई अउ वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।